संगवारी हो, एदे संगी घा हमर दूसरइया भतीजी आहे, तेखर छट्ठी होवत हे। त एदे ईंटा के चूल्हा बना हन, अब भात साग ह चुर गे हवे। अउ एमा खीर बर एदे अंधना दे हन, अभी अंधना एदे नइ आ हवे। एमा लगभग 3 किलो चाउर के खीर बनही। अउ एती एदे मेहमान मन आ हवे। अउ एती मोर संगी मन देख सकत हा, खीर के तैयारी करत हे। एमा का का हे गा, बतावा तो। एमा हे काजू, किशमिश, बादाम अउ छुहारा। मखाना बोलथे, मखाना। एदे गंजा म चाउर डला गे हे, डबके ला शुरू होवत हवे। एमा लगभग 2-2.5 किलो चावल डाले हन, मतलब चाउर। ओखर बाद एहा डबक ले बढ़िया चुर लेही, तहाँ दूध, काजू, किशमिश, बादाम, छुहारा, लौंग, इलायची ला डालब, फिर शक्कर डालब, फिर दूध, काबर कि दूध ला पहिली डालब त ये हो जाथे ठोहरियाए टाइप। आप मन कइसना बनात हा? एदे गंजा म चाउर डला गे हे, डबके ला शुरू होवत हवे। एमा लगभग 2-2.5 किलो चावल डाले हन, मतलब चाउर। ओखर बाद एहा डबक ले बढ़िया चुर लेही, तहाँ दूध, काजू, किशमिश, बादाम, छुहारा, लौंग, इलायची ला डालब, फिर शक्कर डालब, फिर दूध, काबर कि दूध ला पहिली डालब त ये हो जाथे ठोहरियाए टाइप। आप मन कइसना बनात हा? संगवारी हो, एदे देख सकत हा, भात हर डबके ला चालू हो गे हवे। एमा सब सामान डाल डाले हैं। दीदी हमर, मतलब जेन छोटे हमर भतीजी हे, तेखर बुआ हा कहाँ ले चार चिरौंजी खरीद के लाने रहिस हे। चार चिरौंजी आप मन जानत कि नहीं, ओला भी डाले हवन। अब बाकी तो सब ला बता चुके हव।